लगल हमारा ई खबर बा तोहार पहिले से लभर बा। लगल हमारा ई खबर बा तोहार पहिले से। किसमिस बना दे अंगूर जैसन देहिया हो खबू टनाटन विटामिन खैबू जहिया। घुंघटा उठाव तनी रनिया हो धरती के चांद देख ली है। घुंघटा उठाव तनी रनिया हो धरती के चांद देख ली। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर ललिया। देखो ना यारावा के पैसन भइल बा हलिया। बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बा जीना। ले लो पुदीना।